आकाशवाणी का ये रायपुर केंद्र है। युवा साथियों के लिए प्रस्तुत है कार्यक्रम युवावाणी। आ जाबे गा मड़ई मेला जाबो, आ जाबे वो मड़ई मेला जाबो, जुर मिल के प्रीत के गीत गाबो, जुर मिल के प्रीत के गीत गाबो। वाह तृप्ति, लागथे तैं हा मड़ई मेला जाए के पूरा तियारी कर डरे हस भई। ता प्रगति, मैं त आज मड़ई जानाच हे कहिके तियार बइठे हंव। रहा ले ले संगी, लागथे तोला मेला मड़ई जाए के अतिक उछाह हवे कि तैं हा हमर श्रोता संगी मन ला जोहार भेंट करे बर तको भुला गेस भई। ओहो, भुलाए नइ रेहेंव संगी। वो त मैं तोर अगोरा करत रेहेंव। अच्छा। कि तैं ह आबे, तहन दूनों झन संगरा संगी मन सन जोहार भेंट करबो कहिके। अइसे का? त चल भई, अब तो महूं आ गे हंव, त जोहार लेथन हमर संगी मन ला। त संगवारी हो, बुड़ती में सुरुज के लाली के संग झोंकव मोर याने तृप्ति भारती के राम राम। अउ उही बुड़ती ले अपन खोंधरा मन म लहुटत चिरई के गुरतुर बोली संग झोंकव मोर यानी प्रगति साहू के जय जोहार। त प्रगति, हाँ? चल जाबे नहीं मोर संग। तोर संग? तोर संग कहाँ जाहूँ तृप्ति? वाह, भुला गेस? अभी मैं जेन मेला मड़ई के गोठ करत रेहेंव उहीचे। अच्छा, त तैं ह मोला नेवता नेवतत हस तुंहर गांव के मड़ई के, है नहीं? वाह, नेवता बस नइ नेवतत हंव संगी। मैं त आज तोला अपन संग अपन घर लेगहूं। अइसे का? हव, आज रतिहा मार जम्मो झन माँ बाबू मैं अउ तैं मिल के गोठ बात करबोन। तहन काली संझा मड़ई घूमबोन। हाँ। अउ रतिहा कन सुग्घर नाचा के मजा लेबोन। वाह भई, योजना तो तोर गजब हे संगी। हाँ। तब त ना मैं ह तोर संग तोर गांव के मड़ई खचित जाहूं। प्रगति। हाँ। मेला मड़ई के अब्बड़ मजा रहिथे ना? सिरतोन म। तभे त ओखर एक हफ्ता पहिली ले तियारी करे के चालू हो जाथे। सिरतोन काहथस तृप्ति। भई, मेला मड़ई म सगा सोदर आही कहिके घर दुआर के साफ सफाई, लिपई पोतई आघू ले करके राख डरथे भई हमर महतारी मन ह। हाँ, वो बात त हे प्रगति। अउ अब साफ सफाई के गोठ निकलिस हे, हाँ, हाँ। त मोला सुरता आवत हे कि अब जम्मो मनखे ह स्वच्छता के महत्ता ला समझ गे हावे। हाँ, तभे त अब गांव, शहर, राज्य अउ जम्मो देश ह स्वच्छता कोति धियान देवत हे भई। संगवारी हो, स्वच्छ भारत अभियान भारत सरकार डहार ले 2 अक्टूबर बछर 2014 के शुरू करे गे रिहिस, जउन ला महात्मा गांधी के जयंती के संग म मनाए जाथे। अउ तृप्ति, तैं जानत हस, स्वच्छ भारत अभियान के तहत लोगन मन ला स्वच्छता के महत्ता के बारे म शिक्षा दे जाथे अउ उमन ला अपन घर, स्कूल, सार्वजनिक जगह मन ला स्वच्छ राखे खातिर प्रोत्साहित घलो करे जाथे। हाँ प्रगति, जानत हंव। अउ एखर अंतर्गत शौचालय निर्माण, स्वच्छता अभियान अउ जन जागरूकता कार्यक्रम आयोजित करे जाथे। संगवारी हो, स्वच्छ भारत अभियान के तहत कई ठिन सरकारी योजना अउ कार्यक्रम चलाए जाथे, जइसे स्वच्छता ही सेवा अभियान अउ स्वच्छ ग्रामीण भारत कार्यक्रम। ये अभियान मन हमर देश के सामाजिक, सांस्कृतिक बदलाव ला घलो प्रोत्साहित करत हे, जेखर ले भारतीय समाज में स्वच्छता के प्रति सुधार होवत हे। प्रगति, स्वच्छ भारत अभियान ह दुनिया भर में बड़ पैमाना म स्वच्छता के प्रति लोगन मन में जागरूकता ला बढ़ाइस हे। सिरतोन कहत हस तृप्ति। भई, स्वच्छ भारत अभियान के उद्देश्य सिरिफ स्वच्छता ला बढ़ावा देना बस नो हरे भई, भलुक ये ह सार्वजनिक स्वच्छता ले जुड़े बीमारी, रोग राई ला नियंत्रित करे म घलो मदद करना, बिल्कुल। अउ हमर देश ला एक स्वस्थ, स्वच्छ भविष्य कोति बढ़ाना एखर प्रमुख उद्देश्य आय। संगवारी हो, पानी, हवा अउ भुइयां के रक्षा ये अभियान के माध्यम ले करे जावत हे, जेखर ले पर्यावरण ला घलो सुरक्षित रखे जा सकथे। श्रोता संगी हो, ये त आपो मन जानत हो कि स्वच्छ भारत अभियान के शुरू होत साथ सार्वजनिक जगह जइसे मोटर स्टेशन, चौक चौराहा, रेलवे स्टेशन मन के स्वच्छता, साफ सफाई म सुधार होए हावे तेन ला। हाँ भई, अउ ये अभियान के अंतर्गत गांव मन म ग्रामीण शौचालय निर्माण योजना कार्यक्रम आयोजित करे गे हे। हाँ। संगे संग देश भर म लाखों शौचालय के निर्माण करे गे हे, सिरतोन म। जेखर ले जनमानस ला स्वच्छ साफ जीवन स्तर मिले हे। संगवारी हो, हर बछर 2 अक्टूबर के दिन स्वच्छता ही सेवा अभियान चलाए जाथे, जेमा जम्मो मनखे मन स्वच्छता खातिर सेवा करे बर प्रतिबद्ध रहिथे। संगी हो, जिहां स्वच्छता हे, उहें बने स्वास्थ्य घलो हे। सिरतोन म। तभे त हमर भारत ह स्वस्थ भारत के रूप म आगू बाढ़त हे। ए तरह ले हमन कहि सकथन संगी हो कि स्वच्छ भारत अभियान एक ठिन महत्वपूर्ण पहल हरे, जेखर ले भारत में स्वच्छता के प्रति जागरूकता बढ़िस हे। एहा हमर देश ला स्वस्थ अउ स्वच्छ भविष्य कोति आगू बढ़ावत हे। स्वच्छता ला अपन व्यवहार म लावन, रोजे सफाई करे बर झन भुलावन। खुद राखबोन साफ, तभे अवइया पीढ़ी बटाही हाथ। गांधी जी के सपना के भारत हमी मन ला बनाना हे। पूरा भारत स्वच्छ रहय, इही हमर नारा हे। स्वच्छ भारत, स्वस्थ भारत। अंगना में भारत माता के सोन के बिहनिया ले चिरैया बोले। अंगना में भारत माता के सोन के बिहनिया ले चिरैया बोले। अंगना में भारत माता के सोन के बिहनिया ले चिरैया बोले। चांदी हिमालय मुकुट संवारे, सागर धोए पग धूल। चांदी हिमालय मुकुट संवारे, सागर धोए पग धूल। संझा के बेरा ला का कहिबे संगी, लाल कमल कस फूल। संझा के बेरा अभी आप मन सुनत रहे हो माटी के सुग्घर गीत ला, जउन ला अपन सुर म पिरोय रहिन प्रीतम साहू अउ साथी मन। अउ ये सुग्घर अकन गीत ला सुने बर चाहे रहिन हमर ये संगवारी मन हा, अड़ार नांदघाट ले माखन वर्मा, चांदनी, राहुल, गोपी, भूपेश, दीपेश वर्मा, रिसाली भिलाई ले दुखुराम साहू, हेमलता, उत्तम, उर्वशी, अलका, सेजल साहू मन हा, कमल विहार रायपुर ले रतन जैन, कोकिला, वैभव, चिराग जैन मन हा, हरदेव लाल पारा वार्ड सिमगा ले रमेश कुमार यादव, माया, रिंकू, सन्नी, कोमल यादव मन हा, बनियापारा धमतरी ले रामचंद माखीजा, सविता, स्वाति माखीजा मन हा। कतिक सुग्घर बेरा हे संगी, मड़ई मेला जाय के जोरा हे। लइका मन लाखड़ी के बटकर निचाथे, दाई बबा के कोरा हे। धान पान लुआ मिंजागे, परछी म रखाय बोरा बोरा हे। अउ एसो नोनी बाबू के बिहाव करबोन कहिके, बने बने सगा सोदर के अगोरा हे। पैरी बिछिया चूरी चाकी, पैरी बिछिया चूरी चाकी, सोनहा घलो लेवा गे हे। नवा सील माढ़े हे रंधनी खोली म, नवा सील माढ़े हे रंधनी खोली म, वहू म हरदी चुपरा गे हे। काकी बड़ी पूत भतीज करा, काकी बड़ी पूत भतीज करा, आघू ले नेवता देवा गे हे। आही सगा बाजही बाजा, मड़वा बर घलो नवा बांस लेवा गे हे, मड़वा बर घलो नवा बांस लेवा गे हे। वाह, वाह प्रगति, नवा बांस तो लेवा गे हे, अउ सबो जिनिस के जोरा घलो हो गे हे। सिरतोन म। फेर अभिन घलोक हमर कतकोन युवा संगी संगवारी मन अइसन होही, जेखर मन घर सगा सोदर के अगोरा चलतेच होही। सिरतोन केहेस तृप्ति। भई, शादी, बर बिहाव बड़ लंबा प्रक्रिया हे भई। भलुक शादी 2-3 दिन म झर जाथे। हाँ। फेर ओखर ले पहिली जउन जउन प्रक्रिया ले गुजरे ला परथे ना, सिरतोन म बड़ लंबा लागथे ओ। प्रगति, सियान मन केहे हावे कि बिहाव ओखर मन के होथे, जेखर लगिन फैरे हे। सिरतोन म भई। जब तक काखरो लगिन नइ फैरही, तब तक त सगा सोदर देखे के प्रक्रिया त चलबेच करही। फेर ये प्रक्रिया म मजा घलो आवत होही संगी, है नहीं? अब मजा मानबे त मजा हे संगी, अउ सजा बतोय लेबे त सजा। सिरतोन कहत हस भई। फेर बिहाव नानमुन बुता नोहय प्रगति। भई जीवन साथी खोजे बर निकलबे, हाँ, हाँ। अने लड़की देखे बर जाबे, त संग म आने हस तेखर गाड़ी म पेट्रोल डलवाबे। सिरतोन भई। अउ ओखर नाश्ता के व्यवस्था घलो करबे। हाँ, हाँ। कइसे नइ करबे भई, आने हस त। नीते लांघन किंजराबे ते आधा धुरिया ल अपन घर लहुट जाही। सिरतोन तो कहत हस तृप्ति। अउ परेशानी लड़कच वाले मन ल नइ होवय, हाँ। लड़की वाले मन ल घलो होथे। है नी? ए दे, रोज रोज के चाहा बनई म किलो किलो शक्कर ह उरक जथे भई, अउ पांव परई म घला कनिहा टिचराथे। फेर जउन हा मंगनी बरनी बर किंजरत हे प्रगति, तेन मन के गोठ ला तो सुन, काय कहत हे? काय कहत हे संगी? थोकिन सुन तो। हाँ, बता ना। एसो मोरो शादी होवइया हे। थोकिन सुन तो। हाँ, बता ना। एसो मोरो शादी होवइया हे। अभी आके संगवारी बताई, अभी आके संगवारी बताई, ददा मोर बर लड़की देखइया हे। ए दे ओ दे तो। हाँ, बता ना। एसो मोरो शादी होवइया हे। थोकिन सुन तो। हाँ, बता ना। एसो मोरो शादी होवइया हे। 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 हे गोरी नारी, हे गोरी नारी, वो अटल कुंवारी, कमसिन बाली उमरिया। छैली छबीला ओ रंगी रंगीला ओ, अइसने हावय संवरिया। नाचव मगन होके मेहर आंगन में, नाचव मगन होके मेहर आंगन में, कोन मोला रोकइया हे? ए दे ओ दे सुन तो। हाँ, बता ना। एसो मोरो शादी होवइया हे। थोकिन सुन तो। हाँ, बता ना। एसो मोरो शादी होवइया हे। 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 धोती। धोवा मोर धोती, देख मोर कोती, चलही मोहब्बत के गाड़ी। बाजा हर बजही अउ फुटही फटाका। बाजा हर बजही अउ फुटही फटाका, कोन मोला टोकइया हे? ए दे, वो दे, सुन तो। हाँ, बता ना। एसो मोरो शादी होवइया हे। ओके, सुन तो। हाँ, बता ना या। एसो मोरो शादी होवइया हे। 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 मोर ददा जाही, मोर ददा जाही अउ सगा बनाही, सुनता में मोर कहना माने के। तोर मोर हल्ला रे पारा मोहल्ला रे, नइये फिकर मोला जान के। तोर मोर लगन हर धरती गगन में, तोर मोर लगन हर धरती गगन में, सबके रिकॉर्ड टोरइया हे। ए ले ओ दे सुन तो। हाँ, बता ना। एसो मोरो शादी होवइया हे। ओके, सुन तो। हाँ, बता ना। एसो मोरो शादी होवइया हे। एसो मोरो शादी होवइया हे। एसो मोरो शादी होवइया हे। अभी आके संगवारी बताई, अभी आके संगवारी बताई, ददा मोर बर लड़की देखइया हे, ए ले जाना सुन तो। हाँ, बता ना। संगवारी हो, अभी आप मन सुनत रहे हो माटी के सुग्घर गीत ला, जउन ला अपन सुर म सजाए रहिन बैतल राम साहू ह। अउ सुने बर चाहे रहिन हमर ये संगवारी मन ह, बंगला मटिया बालोद ले शिव कुमार अंगारे, अंजनी, त्रयंबिका, पीहू, लीना, आशुतोष अंगारे मन ह, ग्राम दरचुआ ले ददुआ साहू, भूरी बाई, रेखा, मोतीलाल साहू मन ह, ग्राम रिंगनी छत्तीसगढ़ ले दिनेश कुमार वर्मा, करुणा देवी वर्मा मन ह। संगवारी हो, जम्मो देश परदेश के अपन आने लोक कला अउ संस्कृति होथे, जेखर अपन आने पहचान अउ विशेषता होथे। जिहां लोगन मन पारंपरिक रीति रिवाज अउ मान्यता के पालन करत सरल जीवन यापन करथे। जिहां एखर भोजन, तीज त्योहार, मेला, वेशभूषा, आभूषण, लोक नृत्य अउ संगीत स्पष्ट रूप ले देखे ला मिलथे। अउ हमर छत्तीसगढ़ म घलो उत्सव, नृत्य, संगीत, लोक शिल्प के आने विशेषता हे। हाँ भाई। इहां लोक कलाकार मन रामायण अउ महाभारत कालीन युद्ध के कहानी ला आत्मसात कर नृत्य अउ संगीत के रूप म एक अनोखा ढंग ले प्रस्तुत करे के प्रतिभा रखथे, जेमा हमर सुग्घर संस्कृति झलकथे। अउ संगवारी हो, संस्कृति के गोठ करेन, त प्रभु श्री राम के जुड़े कहानी ह घलो हमर छत्तीसगढ़ी संस्कृति म झलकथे। हमर छत्तीसगढ़ प्रभु श्री राम के ननिहाल आय। हाँ। तेखरे सेती इहां अपन भांचा ला प्रभु श्री राम के रूप म देखे जाथे। त संगवारी हो, हमर आज के क्रम संस्कृति के महक म सुघराई ला बढ़ाए बर आए हे वार्ताकार समीर शर्मा, अउ जेखर विषय आय राम गमन वन पथ अउ छत्तीसगढ़। आकाशवाणी के जम्मो श्रोता संगवारी मन ला समीर शर्मा डहर ले जोहार, राम राम। संगी हो, आज हमन गोठ बात करबोन छत्तीसगढ़ म राम जी के वन पथ गमन के विषय म। संगी हो, ए बात ल तो हम जानथन अउ मानथन घलो कि हमर भांचा राम ह छत्तीसगढ़िया मन बर कभू नवा विषय नइ रिहिन। छत्तीसगढ़ के भुइयां म हमर राम जी के कतकोन लीला के प्रमाण देखे बर मिलथे। त्रेता युग ले लेके कलयुग म, माने अभी के युग म भी राम जी हमर बर पूजनीय हे अउ हमर जिनगी के हर पड़ाव म शामिल हे। आवत राम राम, जावत राम राम, छट्ठी के सोहर ले लेके मरनी म काठी तक म राम के नाम ल गोहराए जाथे। छत्तीसगढ़ म राम जी के ननिहाल होए के हमन गरब घलो करथन। अउ वनवास काल म इहां के माटी म जेन-जेन जगह म हमर राम जी के चरण परे हे, अइसन तीरथ ल उंखर नाव ले पूजथन अउ पूजन अर्चन घलो करथन। त संगी हो, सबले पहिली हमन जानथन सीतामढ़ी हरचौका के बारे म। इही ठउर ले भगवान राम ह माता सीता संग वर्तमान छत्तीसगढ़ के भुइयां म वनवास बिताए बर प्रवेश करे रिहिन। सीतामढ़ी हरचौका ला पहला पड़ाव माने जाथे। यह हमर छत्तीसगढ़ राज के कोरिया जिला के मवाई नदी के तीर म हे। इहाँ कतकोन शिलाखंड हे, जेन में राम जी के पाँव के चिन्हा हे अउ जेन ला लोगन मन आज भी पूजथें। हरचौका म मवाई नदी के छोर तीर के गुफा ला काट के 17 ठन कुरिया बनाए गे हे, जिहाँ 12 कुरिया म शिवलिंग घलो बने हे। ए जगह ला सीता रसोई के नाम ले घलो जाने जाथे। इहाँ भगवान राम, माता सीता अउ लक्ष्मण जी ह पहला चतुर्मास बिताए रिहिन। इहाँ ले निकल के भगवान राम मन घाघरा पहुंचिन। घाघरा ले कोटाडोला के सीतामढ़ी छतौड़ा आश्रम गिन अउ उहाँ ले अमृत धारा जलप्रपात के तीर के एक ठन गुफा म महर्षि विश्रवा ले भेंट करिन। अमृत धारा म कुछ दिन रहि के जटाशंकरी गुफा, फिर बैकुंठपुर ले होवत सूरजपुर के रेणु नदी के कछार म पहुंचिन। फिर विश्रामपुर ले होवत अंबिकापुर के रामगढ़ के पहाड़ी म राम जी के पावन चरण परिन, जिहां हाथी पोल, जोगीमारा के गुफा अउ सीता बेंगरा गुफा घलो हे, जेन ला देश के सबले जुन्ना नाट्यशाला माने जाथे। इहें भगवान राम मन अपन दूसरइया चतुर्मास ला बिताइन। ए ठीहा ला रामगिरी घलो कहिथे। भगवान राम मन के जोगी रूप में इहाँ निवास करे के कारण इहाँ के गुफा के नाम जोगीमारा, माता सीता के नाव ले सीता बेंगरा अउ लक्ष्मण जी के नाव ले इहाँ लक्ष्मण गुफा घलो हे। रामगिरी के सबले ऊपर के चोटी म राम जानकी मंदिर हे। एक ठन किंवदंती घलो सुने बर मिलथे संगी हो, कि इही पहाड़ी म कालिदास जी ह मेघदूत के रचना करे रिहिन। संगी हो, अइसने धरमजयगढ़, चंद्रपुर कोति ले रेंगत भगवान राम ह लक्ष्मण संग जांजगीर चांपा जिला के शिवरीनारायण म पधारिन अउ इहें शबरी के जूठा बोइर ल खाइन। राम जी बर शबरी के अगाध श्रद्धा ल संजोए के सेती ए जगह के नाम शबरी नारायण अउ बाद म शिवरीनारायण होइस। एखरे सेती शिवरीनारायण म नर नारायण अउ शबरी के मंदिर घलो देखे बर मिलथे। रामायण काल के घटना ले जुड़े होए के कारण छत्तीसगढ़ के जगह ला नारायण क्षेत्र अउ पुरुषोत्तम क्षेत्र घलो कहे जाथे। शिवरीनारायण के खरौद होवत राम जी ह महानदी के तट ले आगू बढ़त बलौदा बाजार जिला के वाल्मीकि आश्रम तुरतुरिया पहुंचिन। भगवान राम के राजा राम बने के बाद जब भगवान राम ह माता सीता के त्याग करिन, तब माता सीता ह इही आश्रम म शरण पाइन अउ इही भुइयां में लव कुश के जन्म होइस। संगी हो, आप मन जानत हव कि ये जगह के नाव तुरतुरिया कइसे पड़िस? काबर कि इहाँ बलभद्री नाव के नाला के पानी चट्टान के बीच ले बोहाथे अउ तुरतुर तुरतुर आवाज करथे, तेकर सेती ये जगह ला तुरतुरिया कहिथे। तुरतुरिया के महत्ता ए सेती घलो बाढ़ जाथे कि इही भुइयां ह राम जी के जीवनी ला रामायण के नाम ले लिखइया वाल्मीकि जी के तपस्थली घलो आय। त संगवारी हो, अब बात करबोन भगवान राम के ननिहाल चंदखुरी के, जेन छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर जिला म हे। 126 ठन तरिया वाले एक गांव म जलसेन नामक तरिया के बीच म भगवान राम के महतारी कौशल्या जी के मंदिर हे। अब आप मन एक अनोखा बात बताओं संगी हो, माता कौशल्या के मंदिर छत्तीसगढ़ ला छोड़ के दुनिया भर म कहूं देखे बर नइ मिलय। चंदखुरी म माता कौशल्या के विश्व भर में एकलौता मंदिर हे। अउ छत्तीसगढ़ के भुइयां म भगवान राम के माता कौशल्या के जन्म होए के कारण इहाँ ममा भांजा के नता ला बड़ सम्मान ले निभाए जाथे। एकरे सेती हम छत्तीसगढ़िया मन भांचा ला भगवान कस आदर तो देवेच करथन, फेर ओकर पांव घलो छूथन। बनवास के संगे संग भगवान राम के ननपन घलो छत्तीसगढ़ के भुइयां म बीते हे। चंदखुरी के मंदिर के यहू विशेषता हे कि इहाँ भगवान राम के बाल रूप देखे बर मिलथे। भगवान राम ला गोदी म ले माता कौशल्या के यह मंदिर बड़ निक अउ अनूठा हे। संगी हो, अइसने आगू बढ़त राम जी ह सिरपुर ले आरंग, आरंग ले फिंगेश्वर के मांडव्य ऋषि आश्रम पहुंचे रहिन अउ उहां ले चंपारण होवत गरियाबंद जिला के राजिम के माटी म चरण राखे रहिन। वनवास काल में इहाँ महानदी के संगम में राम जी ह अपन कुलदेवता महादेव के पूजा करे रहिन। तेखर सेती इहाँ कुलेश्वर महादेव के जुन्ना मंदिर घलो देखे बर मिलथे। त्रिवेणी संगम के तीर म ही लोमश ऋषि के आश्रम में घलो राम जी ह भाई लक्ष्मण संग विश्राम करे रिहिन। संगी हो, छत्तीसगढ़ के प्रयाग राजिम ले विश्राम करके हमर राम जी ह पंचकोशी तीर्थ के यात्रा करत गंगरेल कोति ले धमतरी जिला के सिहावा पधारे रिहिन। इहाँ के अलग-अलग पहाड़ी म सात ऋषि मुचकुंद, अगस्त्य, अंगिरा, श्रृंगी, कंकर, शरभंग अउ गौतम ऋषि ले भेंट करके सातों ऋषि मन के आश्रम म सेवा करिन। एक अउ बात बतावंव संगवारी हो, इही पर्वत म तपस्या करइया श्रृंगी ऋषि ह अयोध्या म दशरथ जी के ठीहा म भगवान राम अउ तीनों भाई ला ए धरती म अवतरित होए बर यज्ञ करे रिहिन। सिहावा पर्वत ला पुराण म महेंद्र पर्वत घलो कहे गे हे। कहे जाथे कि राम जी के वनवास के सबले ज्यादा समय छत्तीसगढ़ म इही सिहावा पर्वत म बीते हे। सिहावा के बाद भगवान राम कंक ऋषि के आश्रम के रद्दा रेंगिन। उही कंक ऋषि के नाम ले अब कांकेर बने हे। उहाँ ले केशकाल के तराई ले रेंगत कतकोन राक्षस ला मारिन अउ नारायणपुर ले बारसूर होवत चित्रकोट गिन। फिर इंद्रावती के कछार ले जगदलपुर होवत गीदम पहुंचिन। गीदम के बाद संगवारी हो, राम जी मन शंखिनी अउ डंकिनी नदी के तीर म बसे दंतेवाड़ा पहुंचिन। फिर तीरथगढ़ अउ कुटुमसर गुफा ले सुकमा होवत सुकमा जिला के रामाराम पहुंचिन, जिहां चिटमिटिन अम्मा देवी के जुन्ना मंदिर हे। संगी हो, मान्यता हे कि वनवास के बेरा राम जी ह भूदेवी के आराधना करे रिहिन। एखर बाद कोंटा अउ शबरी नदी ले होवत इंजरम पहुंचिन। एक अउ मान्यता के अनुसार रामाराम के बाद श्री राम ह इंजरम गांव म जाके भगवान शिव के स्थापना करके महाकाल ल मनाए रिहिन। इंजरम ले आगू बढ़ के कोलावरम अउ उहां ले भद्राचलम पहुंचिन, जेन छत्तीसगढ़ के भुइयां म राम जी के वन पथ गमन के आखिरी पड़ाव रिहिन। ओती ले राम जी मन वर्तमान छत्तीसगढ़ के सीमा ल छोड़ के दक्षिणा पथ डहार आगू बढ़े रिहिन। अउ इही वनवास के बेरा म सारंधर, दमाली, रक्सगंडा, रागसहाड़ा, अइसे तइसे लगभग 1100 राक्षस ल मार के दुखिया मन ल दुख ले उबारे रिहिन। त संगवारी हो, मैं कहे रहेंव ना कि राम के नाम हमर छत्तीसगढ़ के संस्कृति म समाए हे। हमर राम जी वनवास के बेरा म खुद तो नोकदार गोटी के पीरा ल सहत इहां रेंगिन, फिर छत्तीसगढ़ म बिताए जगह ल तीरथ कर दिन, छत्तीसगढ़ के माटी ल पावन कर दिन, इहां के कतको नदी ल अपन परताप ले गंगा कर दिन। तिही पाय के हमर छत्तीसगढ़ के गीत संगीत, संस्कृति संस्कार, लोक जीवन अउ साहित्य राम के बिना अधूरा हे। पंडवानी के रामे रामे हो या राउत के दोहा के राम जोहार, सोहर के राम जन्म प्रसंग हो या जस पचरा म राम गुहार, हमर भांचा राम हमर हर दुख पीरा, हंसी खुशी के क्षण म याद रहिथे। या हम कहि सकथन कि राम के नाम सब मनखे के जीव ले जुड़े हे। तभे तो हमन आखिरी बेरा म राम नाम सत्य हे कहत ये मान लेथन कि राम नाम के बिना कुछु नइ हो सकय। अउ ओही सत्य ला स्वीकार करे म हम कभू कमी नइ करन। त संगी हो, राम जी के आशीष ले आपके अउ हमर जिनगानी के सुघराई सरलग बने रहय। इही शुभकामना के संग मैं समीर शर्मा आप जम्मो श्रोता संगवारी मन ले विदा लेवत हंव। राम राम। संगवारी हो, अभी आप मन सुनत रहे हो क्रम संस्कृति के महक, जेकर वार्ताकार रहिन समीर शर्मा ह, अउ जेकर विषय रहिन राम वन गमन पथ अउ छत्तीसगढ़। रघुकुल रीति सदा चली आई, प्राण जाई पर बचन न जाई। संगवारी हो, बचन के मान कइसे रखे जाथे, ए तो कोई मर्यादा पुरुषोत्तम श्री राम से सीखे, जेखर महिमा जग जाहिर हे। बिल्कुल तृप्ति, दुनिया म राम सीता ले बढ़ के कोनो कहनी नइ हे, जउन अंतस ला भाव विभोर कर देथे। हाँ प्रगति, संगी हो, 22 जनवरी के पावन भूमि अयोध्या में बने भगवान भव्य राम मंदिर के प्राण प्रतिष्ठा होवइया हे, जेखर उत्साह जम्मो देश में अभी ले देखे बर मिलत हे। अयोध्या में निर्माणाधीन श्री राम जन्मभूमि मंदिर के विशेषता हे संगी हो कि ए मंदिर के चारों कोती आयताकार परकोटा बने हे। चारों दिशा में एखर कुल लंबाई 732 मीटर अउ चौड़ाई ह 14 फीट हावय। संगे संग मंदिर के निर्माण पूर्ण रूप ले भारतीय परंपरा अनुसार अउ स्वदेशी तकनीक ले करे गे हे। पर्यावरण अउ जल संरक्षण म घला विशेष ध्यान दे जात हे। संग म कुल 70 एकड़ क्षेत्र म 70% क्षेत्र के भाग म सरलग हरियाली रही। त आवव संगवारी हो, घर के संगे संग दुआर, मुहाटी, गली खोर जम्मो ला स्वच्छ रखन अउ हमर सुग्घर रामलला के स्वागत करन। देश भर के लोगों से मेरी प्रार्थना है, भव्य राम मंदिर के निर्माण के निमित्त एक सप्ताह पहले 14 जनवरी मकर संक्रांति के दिन से पूरे देश के छोटे मोटे सब तीर्थ स्थलों पर स्वच्छता का एक बहुत बड़ा अभियान चलाया जाना चाहिए। हर मंदिर, हिंदुस्तान के हर कोने में हमें उसकी सफाई का अभियान मकर संक्रांति 14 जनवरी से 22 जनवरी तक हमें चलाना चाहिए। प्रभु राम पूरे देश के हैं और प्रभु राम जी जब आ रहे हैं तो हमारा एक भी मंदिर, हमारा एक भी तीर्थ क्षेत्र, उसका और उसके परिसर के इलाके अस्वच्छ नहीं होना चाहिए। प्रगति। हाँ? बिहिनिया बिहिनिया उठ के योगा वोगा करके, नहा खोर के बने सुग्घर भगवान के मंदिर जाबे, त अंतस ला कतेक शांत लागथे ना। सिरतोन म तृप्ति, अउ संग म मंदिर के जउन घंटी हे ना, ओहा घलो कर्णप्रिय रहिथे। माहौल ला त शांत रखबेच करथे, संग म शरीर म सकारात्मक ऊर्जा के संचार करथे भी। बिल्कुल प्रगति, अउ हमर दाई हा त हमला ननपन ले सिखाए हे। विधाता हा जउने मानुष तन ला उपहार के रूप म दे हवय, हाँ। अउ जम्मो तो अपन करनी करत हन, है नहीं? सिरतोन म। त भई विधाता बर थोरकुन बेरा नइ निकाल पाबो, त ये जिनगानी का काम के? सिरतोन म भई। अउ संगी हो, हमरो घर हमर बबा हा सिखाए हे कि बिहनिया उठते साठ धरती दाई के पाँव परन, तब गोड़ ला खटिया ले नीचे उतारन कहिके, अउ अपन इष्ट देव ला सुमिरन करके ए सुग्घर जिनगानी अउ निरोगी काया बर धन्यवाद करन कहिके भई। बिल्कुल। त संगवारी हो, इही गोठ के सुरता लमावत आवव, सुग्घर हरि के भजन सुनथन। सिया जी गंवई रामा, सिया जी गंवई जी हरि, सिया जी गंवई रामा, सिया जी गंवई। वाह रे करम हरि के सिया जी गंवई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गंवई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गंवई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गंवई रामा, सिया जी गंवई रामा, सिया जी गंवई, सिया जी गंवई रामा, सिया जी गंवई, सिया जी गंवई रामा, सिया जी गंवई जी, सिया जी गंवई रामा, सिया जी गंवई। वाह रे करम हरि के सिया जी गंवई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गंवई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गंवई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गंवई रामा। अरे लंका में एक रावण राजा तासे करे लड़ाई। अरे लंका में एक रावण राजा तासे करे लड़ाई। हाँ, लंका में एक रावण राजा तासे करे लड़ाई। अरे लंका में एक रावण राजा तासे करे लड़ाई। अरे तासे करे लड़ाई रे भाई, तासे करे लड़ाई। तासे करे लड़ाई रे भाई, तासे करे लड़ाई। हाँ, तासे करे लड़ाई रे भाई, तासे करे लड़ाई। तासे करे लड़ाई रे भाई, तासे करे लड़ाई। अरे हनुमान ला लंका भेजो। हनुमान ला लंका भेजो। हनुमान ला लंका भेजो। हनुमान ला लंका भेजो। लंका भेजो जी, लंका भेजो। लंका भेजो जी, लंका भेजो। अरे लंका भेजो जी, लंका भेजो। लंका भेजो जी, लंका भेजो। अहो सीता के सुधि लाई जी हरि, अउ सीता के सुधि लाई। वाह रे करम हरि के सिया जी गंवई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गंवई रामा, वाह सिया जी गंवई रामा। सेत बंध रामेश्वर जेमा बोहथे गंगा माई। सेत बंध रामेश्वर जेमा बोहथे गंगा माई। अरे सेत बंध रामेश्वर जेमा बोहथे गंगा माई। सेत बंध रामेश्वर जेमा बोहथे गंगा माई। अरे बोहथे गंगा माई रे भाई, बोहथे गंगा माई। बोहथे गंगा माई रे भाई, बोहथे गंगा माई। अरे बोहथे गंगा माई रे भाई, बोहथे गंगा माई। बोहथे गंगा माई रे भाई, बोहथे गंगा माई। हाँ, सबो कोनो गा जुरगह मिलके। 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 जुरगह मिलके जी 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 जुरगह मिलके। अरे सीता ला लाबो छोड़ाई जी हरी, सीता ला लाबो छोड़ाई। वाह रे करम हरि के सिया जी गंवई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गंवई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गंवई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गंवई रामा, सिया जी गंवई रामा, सिया जी गंवई, सिया जी गंवई रामा, सिया जी गंवई, सिया जी गंवई रामा, सिया जी गंवई जी, सिया जी गंवई रामा, सिया जी गंवई। वाह रे करम हरि के सिया जी गंवई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गंवई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गंवई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गंवई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गंवई रामा। वाह रे करम हरि के। संगवारी हो, अभी आप मन सुनत रहे हो माटी के सुग्घर गीत ला, जउन ला अपन सुर म पिरोय रिहिन सुनील सोनी अउ साथी मन। अब ये सुग्घर अकन गीत ला सुने बर चाहे रिहिन हमर ये संगवारी मन ह, लच्छनपुर ले रामजी साहू, जीवन लाल रजक, निम्मी, शिवम, सतीश, मुकेश कुमार साहू, कछारडीह ले ब्रिगदास मानिकपुरी, ऋतिक दास, उर्मिला मानिकपुरी मन ह, कोरदा लवन ले भूधर प्रसाद वर्मा, घनश्याम, गुलशन, शिव कुमारी, हेमलता, बेद किरण वर्मा मन ह, शिवाजी चौक राजिम ले अनिल कुमार, अंजुलता, आदित्य कुमार अउ क्रिस श्रीवास्तव मन ह। तृप्ति। हाँ। आज कइसन खुश हस भाई? तोर खुशी के राज तो बता। काही बात नो हे प्रगति। अब लइका मन के हरकत ला तो जानथस। हाँ, हाँ। ओखर बाल लीला ह मन ला मोहाथे घलो, अउ हंसवाथे घलो। त का होगे भाई, महूं ला त बता। आज बिहनिया ना प्रगति, हाँ, हाँ। वो परोसी के लइका हरय, हाँ। ओखर माँ हा नहात रहिस ओला। अब लइका मन ला तो जानथस, सोझ बाय नी रहय। हाँ। पानी खेलत रहिस टूरा हा। अच्छा। त दू चइटकन मार दिस ओकर माँ हा। त वो लइका हा जइसने रहिस तइसने साबुन सोडा लगेच रहय, हाँ। अउ मोर कर दौड़त बताय बर आय रहय। अइसे का? दीदी, मोला माँ ह मारत हे कहिके। लइका मन के अइसने ताय तृप्ति, सगा सोदर ला भले नइ चिन्हे, फेर परोसी संग बरोबर लगाव रहिथे ओकर मन के। हाव, वहा मार बिहनिया ले टोटी दे, टोटी दे कहिके आ जाथे। अच्छा। अउ चूल्हा करा टेके रहिथे। रात भर रोटी सपनात रथे, का करथे ते। अउ तोतरा तोतरा के पटर पटर माँ सन अपन भाखा म काय काय गोठियात रहिथे। ये तो बनेच बात आय तृप्ति। लइका हा जतेक घर में मया नी पावय ना, ओतेक तो परोसी घर पा लेथे। सिरतोन संगी, जतके गोठ निकलथे, वतके आगू बढ़थे। सिरतोन म। त गोठ बात तो आगू घला होतेच रही। चल संगवारी मन ला ये सुग्घर गीत सुनाथन। हाव। पहावत बिहना छुनुर छुनुर तोर, पहावत बिहना छुनुर छुनुर तोर, पैरी हर सुनाथे। का, का कहवो सोहनी, मोर जिया लुभाथे। का कहवो सोहनी, मोर जिया लुभाथे। पहावत बिहना छुनुर छुनुर तोर, पहावत बिहना छुनुर छुनुर तोर, पैरी हर सुनाथे। का, के करिया बादर सही चुंदी घपटे, तरिया कस फूल जवानी फूल गे, मोर हिरदे के मन भौंरा झूम गे। तरिया कस फूल जवानी फूल गे, मोर हिरदे के मन भौंरा झूम गे। पारा परोसी देख देख के, पारा परोसी देख देख ठिठोली गजब मढ़ाथे। का कहँव ओ सौरिन, मोर जिया लुभाथे। का कहँव ओ सौरिन, मोर जिया लुभाथे। तोर खातिर मैं हो गे आवारा, हिरदे म राखेंव प्राण अधारा। तोर खातिर मैं हो गे आवारा, हिरदे म राखेंव प्राण अधारा। जनम जनम के मोर संगवारी, झन बइठे राते हाँ कुंवारी। जनम जनम के मोर संगवारी, झन बइठे राते हाँ कुंवारी। चंदा सुरुज के उवत बुड़त ले, चंदा सुरुज के उवत बुड़त ले, तोर संग जिनगी बंधा गे। का कहँव ओ सौरिन, मोर जिया लुभाथे। का कहँव ओ सौरिन, मोर जिया लुभाथे। तोला देखे बिना आँखी ह तरसे, पानी बिना जइसे मछरी तड़पे। तोला देखे बिना आँखी ह तरसे, पानी बिना जइसे मछरी तड़पे। माया के सकरी म तारा लगाए, मोर मन म बही गुना समाए। माया के सकरी म तारा लगाए, मोर मन म बही गुना समाए। तोर संसो म ए चोला हर, तोर संसो म ए चोला हर, लकरी सही सुखा गे। का कहँव ओ सौरिन, मोर जिया लुभाथे। का कहँव ओ सौरिन, मोर जिया लुभाथे। पहावत बिहना छुनुर छुनुर तोर, पहावत बिहना छुनुर छुनुर तोर, पैरी हर सुनाथे। का कहँव ओ सौरिन, मोर जिया लुभाथे। का कहँव ओ सौरिन, मोर जिया लुभाथे। हाय ओ मोर जिया लुभाथे, हाय ओ मोर जिया लुभाथे, हाय ओ मोर जिया लुभाथे, हाय ओ मोर जिया लुभाथे। पहावत बिहना छुनुर छुनुर तोर। संगवारी हो, आप मन अभी ये सुग्घर गीत के मजा लेवत रहे हो। अउ ये सुग्घर गीत ला अपन सुर म सजाए रहिन गोरेलाल बर्मन ह। अउ ये सुग्घर अकन गीत ला सुने बर चाहे रहिन हमर ये संगवारी मन ह, करही भदर ले पुरुषोत्तम निर्मलकर, गिन्नी निर्मलकर, लल्ली निर्मलकर मन ह, कन्नेवाड़ा बालोद ले देवेंद्र सोनवानी, लक्ष्मी गीतिका सोनवानी मन ह, 52 लाख ले जोत कुंवर यादव, सुरेश यादव, गोकुल यादव, नानू भोला यादव मन ह, बाजारपारा बेमेतरा ले सनत कुमार यादव, राजू, दिलीप, बरातू, आदित्य यादव मन ह, सांकरा भूमिया ले मनोज निषाद, प्रतिभा, पूर्वी, खुशांत, बीरम निषाद मन ह, अहिवारा जिला दुर्ग छत्तीसगढ़ ले ईश्वरी सेन, योगेश कुमार सेन, यतीन्द्र कुमार, चीकू, सिद्धांत, सिद्धू सेन मन ह, महासमुंद खट्टी ले सुभाष शर्मा, छाया, सुधीर पाठक, जयंती पाठक, यश पाठक, यशस्वी पाठक मन ह, नर्मदा धाम सुरसुरी ले कैलाश यादव, सुरेश यादव, डिकेंद्र यादव, योगेश यादव मन ह, महमाया पारा ग्राम दरचुआ ले फिरंता साहू, दुलौरिन साहू, कामेश्वरी कुमारी, प्रीतम कुमार साहू मन ह, अउ सिमगा ले हमर संगवारी मन हे भारती सेन, विजया सेन, ललित सेन, रामेश्वरी सेन, मीरा सेन मन ह। सिर्री गातापार ले लावण्या साहू, उपासना साहू, देवराज साहू, ओम पुष्पराज, प्रभुराम साहू मन ह। किच्छा महासमुंद ले हमर संगवारी मन हे अदालत दास वैष्णव, मानस, सतीश, ऋचा, गायत्री वैष्णव मन ह। अउ शिक्षक नगर दुर्ग ले राकेश वर्मा, सचिन वर्मा, वाणी वर्मा मन ह। अमरपुर पेंड्रा ले रेखा देवी, श्वेता देवी, सुरुचि देवी अउ दिशा श्रीवास्तव मन ह। अमरपुर पेंड्रा ले हमर संगवारी मन हे दीपक कुमार, रोशन कुमार, बंसीलाल श्रीवास्तव मन ह। सिमगा ले हमर संगवारी मन हे लवकुश सेन, प्रहलाद सेन, आदित्य सेन, आशीष सेन अउ प्रकाश सेन मन ह। प्रगति, बेरा ह कहात हे, जाए के बेरा हो गे कहिके। हाँ, हाँ। त जाए के पहिली संगवारी मन ला काली के कार्यक्रम बता देथन। त संगवारी हो, काली के कार्यक्रम सजही हिंदी मा, जेमा आप मन सुनहू वार्ता अउ कव्वाली। त संगवारी हो, जाड़ ह बने जनावत हे। सिरतोन। अपन स्वास्थ्य के ध्यान रखव। बने गुड़ अउ गुड़ में अदरक, चाहा पियो। तुलसी पत्ता के चाहा पियो, जेखर से हमर स्वास्थ्य ठीक रही। अउ अपन स्वास्थ्य के चेत रखव। अउ अपन संगवारी तृप्ति भारती अउ प्रगति साहू ला बिदा नइ लेवन संगी, अभी थोकिन बेरा बाकी हे, त कनी बता देन संगवारी मन ला। संगवारी हो, आप मन जानत हो कि अभी रुख राई के कतेक बड़ा महत्ता हे, है नी? रुख राई ह कटावत जात हे। एक ठन पेड़ लगाए म, एक ठन पौधा ला पेड़ बनत म बहुत साल लग जाथे, 10-12 साल लग जाथे, लेकिन 10 ठन पेड़ ला काटे म एक दिन बस लगथे। पेड़ काटना आसान हे, फेर पेड़ ला बचाना आसान नइ हे। त हमन ला चाही कि हमन जे जंगल कटत हे, तेन ला बचावन, रुख राई ला काटन झन देवन, वन्य जीव मन के रक्षा करन, संगे संग पेड़ मन के घलोक रक्षा करन। त एकरे संग प्रगति साहू अउ तृप्ति भारती ला दव बिदा। नमस्कार। नमस्कार।